ഞാൻ ലതാബി കോതമംഗലം എൽദോ മാർ ബസേലിയസ് കോളേജിലെ ഹിന്ദി അധ്യാപികയാണ് ഞാൻ ഇന്ന് ഇവിടെ എടുക്കാൻ പോകുന്നത് ബികോം മോഡൽ 2 പോയട്രി ആൻഡ് മാസ് മീഡിയ സിലബസിലെ പോയട്രി കളക്ഷൻ്റെ ലാസ്റ്റ് പോയമായ സന്താൽ പരാഗ്നയാണ് സന്താൽ പരാഗ്നയ്ക്ക് കവയിത്രി നിർമ്മല പുത്തൂൽ ഹേ നിർമ്മല പുത്തൂൽക്ക് ജന്മ ജാർഖണ്ഡിക്ക് ദുമക ജില്ലയ്ക്ക് ധൂന്ധിനി നാമക് ഗാവമേ ഹുവാത്ത അഭി തക് ഉൻകെ ദോ രചനായം പ്രകാശിത് ഹേ നഗാഡെ കി തര ബിസ്തെ ശബ്ദ് ഔർ അപ്നെ ഘർ കി തലാശ് മേ വഹ് ഏക് ആദിവാസി മഹിള ഹേ इसलिए उनकी रचनाओं में आदिवासियों के विशेषकर आदिवासी स्त्रियों के लड़कियों के चित्रण हुआ है दो काव्य संग्रह प्रकाशित है नकाटे की तरह बिस्ते शब्द और अपने घर की तलाश में वह एक आदिवासी महिला है इसलिए उनकी रचनाओं में आदिवासियों के जीवन का विशेषकर आदिवासी लड़कियों के जीवन का चित्रण हुआ है संदा परागना एक स्थान का नाम है और निर्मला पुत्तूर के स्थान का नाम है इसलिए संदा परागने को उन्होंने निकट से देखा है और उसका अनुभव किया है और उसमें कैसा बदलाव आया है इसका चित्रण इस कविता में हुआ है हम कविता पाना कविता ओर स्टांस वाई चिट हिंदी मलयाल मीनिंग पर तरह संदाल परागना संदाल परागना आप नहीं रह गया संदाल परागना बहुत कम बचे रह गए हैं अपनी भाषा और वेशभूषा में यहाँ के लोग कवित्री कहती है कि संदाल परागना पहले की संदाल परागना आप नहीं रह गए हैं वहाँ सब कुछ बदल गया है और उनकी भाषा और वेशभूषा में यहाँ के लोग बहुत कम बचे रह गए हैं बचे रह जाना अवशेष अर्थम संदाल परागना कवयित्री पर संदाल परागना इलाव भाषा वेश विधाना वाले कुरचुशेषिप्चू अड़ता स्टैंड बासार की तरह भागते सब कुछ गडमड हो गया है इन दिनों यहाँ उखड़े गए हैं बड़े बड़े पुराने पेड़ और कंक्रीट के पसरते जंगल में खो गई है इसकी पहचान कवित्री कहती है कि यहाँ के लोग बाजार की ओर भागते हैं चीज़ें मांगने के लिए सब कुछ मांगने के लिए ये लोग बाजार की तरफ जाते हैं बाजार की ओर भागते हैं इसलिए यहाँ सब कुछ गड़बड़ हो गया है एल कुड़ मरना प्रश्न आना इसलिए यहाँ सब कुछ गड़बड़ हो गया है और यहाँ के बड़े बड़े पुराने पेड़ उखड़ गए हैं उखड़ जाना पीड़ित माचुगा यहाँ के बड़े बड़े पुराने पेड़ उखड़ गए हैं और वहाँ बड़े बड़े मकान बन गया है और कवित्री उसे कंक्रीट का जंगल कहा गया है इस पसरते कंक्रीट के जंगल में संदाल परागना अपनी पहचान नष्ट संदाल परागना की पहचान नष्ट हो गई है कवयित्री पर अर्थम इवे आने अवे साधन वांगानवरेल मार्केट अब अवड़े वैलिए वैलिए वृक्ष पिड़ीटवे कॉन्क्रीट बिल्डिंग अने कवयित्री ते कॉन्क्रीट वनमें विशेषिप्चे ആ കോൺക്രീറ്റ് വനം കൊണ്ട് അവിടുത്തെ അതിൻ്റെ ഐഡൻറ്റിറ്റി പഹച്ചാൻ ഐഡൻറ്റിറ്റി കോജാന നഷ്ടമാകാൻ നഷ്ടപ്പെട്ടു പോയിരിക്കുന്നു കവയിത്രി കഹനേക്ക മത്രം ഹേക്കി ശഹരീകരൻ കേ കാരൻ യഹാം കെ ബെഡെ ബെഡെ പുരാനെ പേട് ഉഖട്കർ യ കാട്ട്കർ വഹാം ബെഡെ ബെഡെ മക്കാൻ ബൻ ഗയാ ഹേ ഇസ്ലിയെ ഇസ് ഗൗ കി നിർമ്മലത സുന്ദരത സബ് ഖോ ഗയി ഹേ കവയിത്രി പറയുന്നതിൻ്റെ അർത്ഥം എന്താണെന്ന് വെച്ചാൽ ശഹരീകരൻ നഗരവൽക്കരണം കാരണം അവിടെയുള്ള എല്ലാ പഴയ വൃക്ഷങ്ങളൊക്കെ പിഴുത് മാറ്റിയിട്ട് അല്ലെങ്കിൽ മുറിച്ച് മാറ്റിയിട്ട് അവിടെ വലിയ ബിൽഡിംഗ് ഉണ്ടാക്കിയിരിക്കുന്നു ആ ബിൽഡിങ്ങിൽ അതിൻ്റെ ഐഡൻറ്റിറ്റി അല്ലെങ്കിൽ അതിൻ്റെ സൗന്ദര്യം ആ ഗ്രാമത്തിൻ്റെ സൗന്ദര്യം അതൊക്കെ നഷ്ടപ്പെടുത്തിയിരിക്കുന്നു അടുത്ത സ്റ്റാൻസ കായ പലട് ഹോ രഹി ഹേ ഇസ്കി ധീർ ധനുഷ് മാന്ദൻ നഗാഡ ബാംസുരി सब बटोर लिए जा रहे हैं लोग संग्रहालय समय की मुर्दा गाड़ी में लादकर काया पर खो जाने रूप मात्र संभव क्या इसका रूप बदल गया है
സന്താൾ പരാഗനാക്ക രൂ ബദൽ ഗയാ ഹൈ ഇസ്കെ ഹത്യ ജൈസെ തീർ ഔർ ധനുഷ് ഔർ ഇസ്കെ വാദ്യോപകരണ് നകാട മാന്തൾ മാന്തൽ മദ്ദളം നകാട ചെണ്ട ബാംസുരി ഓടക്കുട സബ് കുച്ച് എ ഛോൺ ഗയേ ഹെ ഔർ എ സബ് സമയരൂപി മുർദാ ഗാഡി മേ ലാദകർ മുർദാ ഗാഡി ശവവണ്ടി ലാദകർ കയറ്റിട്ട് സമയരൂപി മുർദാ ഗാഡി മേ ലാദകർ ലോക സംഗ്രഹാലയ ലേ ജാ രഹേ ബെട്ടോർക്കർ ലോക സംഗ്രഹാലയ ലേ ജാ രഹേ ഹെ कवित्री कहती है कि संदापराग्ना की काया पलट हो रही है। इसके तीर धनुष जैसे जैसे हथियार और इसके वाद्योपकरण मादल नकाड़ा बांसुरी सब बटोर कर लोग संग्रहालय ले जा रहे हैं समय रूपी मुर्दा गाड़ी में लाकर। कवयित्री कहने का मतलब यह है कि आप ये सब देखने के लिए हमें संग्रहालय में जाना पड़ता है। कवयित्री पर अर्थम इन संदर्भराग्न रूप मैं संभव इवर पड़े पड़े वेपन्स अल हथियार वेपन्स वाद्योपकरण मतलब चंड अब वाद्योपकरण कूटी कलक्ट म्यूसियु പറയുന്നതിൻ്റെ അർത്ഥം അത് പറയുന്നുണ്ട് സമയരൂപി മുർദാകാടിമേലാതക പലപ്പോഴായിട്ട് അതായത് സമയം കഴിഞ്ഞു പോകുന്നു അതുകൊണ്ടാണ് സമയത്തിന് ശവവണ്ടി എന്ന് പറഞ്ഞിരിക്കുന്നത്. സമയത്തിന് സമയമാകുന്ന ശവവണ്ടിയിൽ കയറ്റിയിട്ട് പലപ്പോഴായിട്ട് അതിനെ മ്യൂസിയത്തിലേക്ക് കൊണ്ടുപോയിരിക്കുന്നു. പറയുന്ന അർത്ഥം എന്താണെന്ന് വെച്ച് കഴിഞ്ഞാൽ ഇപ്പോൾ നമുക്ക് ഇവയെല്ലാം കാണണം എന്നുണ്ടെങ്കിൽ അവരുടെ അടുത്ത് പോയാൽ കാണാൻ സാധിക്കില്ല, എവിടേക്ക് പോകണം, മ്യൂസിയത്തിലേക്ക് പോകണം. അടുത്ത സ്റ്റാൻസ इसकी बेहतरी के लिए कुकुर्मते की तरह उगी संस्थाओं में तथाकथित समाज सेव है अफसर है चमचे है ठेकेदार है बिचौलिए है और बेसब के सम हाथों में घुली रंगीन बोतलें लिए बना रहे हैं राउंड टेबल पर योजनाएं बोतलों में नशा है नशे में तैरती कई कई आदिवासी लड़कियां हैं। कवयित्री कहती है कि इसकी अच्छाई के लिए इसकी बेहतरी के लिए कुकुर्मते की तरह अनेक संस्थाएं उगी जाती है। कुकुर्मता कूण उग जाना मुड़च पुंदगा कुकुर्मते की तरह अनेक संस्थाएं उगी जाती है। इन संस्थाओं में समाज सेवक के नाम पर अनेक लोग हैं, उनमें ऑफिसर है, चमचे है, ठेकेदार है, बिचौलिए है। ऑफिसर आना चमचे अवरे प्रेस ചെയ്തുകൊണ്ട് ठेकेदार കോൺട്രാക്ടർമാരാണ്, ബിച്ചൗലിയ ബ്രോക്കർമാരാണ്. ഇവരെല്ലാവരും എന്ത് ചെയ്യുന്നു? അവർ വേ സബ് കെ സബ് ഹാത്തോ മേം രംഗീൻ ബോത്തിലേ ലിയേ റൗണ്ട് ടേബിൾ പർ സന്താൾ പരാഗ്നാ കി അച്ഛായി കേലിയ യോജനായും ബിനാ രഹേ ഹേ യോജനായും പ്രോജക്ട്സ് പദ്ധതികൾ ഉണ്ടാക്കിക്കൊണ്ടിരിക്കുന്നു, അവരുടെ നന്മയ്ക്ക് വേണ്ടിയിട്ട് പദ്ധതികൾ ഉണ്ടാക്കുന്നു. യോജനായും ബിനാ രഹേ ഹേ കവയത്രി കഥേഹി കിൻ ബോത്തിലോമേ നശ ഹേ നശ ലഹരി ഇൻ ബോത്തിലോമേ നശ ഹേ ഔർ ഈസ് നശയക്കോ ഓർ ഭീ ബെഡാനെ കേലിയേ ഗെദ്രായി ദേഹവാലി ലഭിക്കാം ഹേ ആദിവാസി ലഭിക്കാം ഹേ इस नशे को और भी बढ़ाने के लिए एक आदिवासी लड़कियां भी इनके साथ है। कवयित्री പറയുന്നു ഈ സന്താൾ പരാഗ്നയുടെ നന്മയ്ക്ക് വേണ്ടിയിട്ട് ഉയർച്ചയ്ക്ക് വേണ്ടിയിട്ട് കൂണ് പോലെ ഒരുപാട് സംഘടനകൾ സംസ്ഥായ സംഘടനകൾ ഒരുപാട് സംഘടനകൾ മുളച്ചു പൊന്തുന്നു. ഈ സംഘടനകളിൽ എല്ലാം സമാജ സോഷ്യൽ വർക്കേഴ്സ് എന്ന പേരിൽ കുറേ പേരുണ്ടാകും, ഓഫീസർമാരുണ്ടാകും, കോൺട്രാക്ടർമാരുണ്ടാകും, അങ്ങനെ ഒരുപാട് പേരുണ്ടാകും. ഇവരെല്ലാവരും ചേർന്ന് ഒരു റൗണ്ട് ടേബിളിന് ചുറ്റും ഇരുന്നിട്ട് പദ്ധതികൾ ഉണ്ടാക്കുകയാണ്. പക്ഷേ അവിടെ പദ്ധതികൾ ഉണ്ടാക്കിയല്ല ചെയ്യുന്നത്, അവിടെ അവരുടെ കൈകളിലെല്ലാം തന്നെ കളർഫുള്ളായ ബോട്ടിലുകളുണ്ട്. ആ ബോട്ടിലുകളിൽ എന്താണുള്ളത്? ലഹരിയാണുള്ളത്. ആ ലഹരിക്ക് മാറ്റിക്കൂട്ടാൻ വേണ്ടിയിട്ട് ആദിവാസി ലഡ്കിയാണ് ഹേ ആദിവാസി പെൺകുട്ടികളും ഉണ്ട്. കവയത്രി കഹനേക്കാ മത്ലബ് ഹേക്ക് ഈ സന്താൾ പരാഗ്നയ്ക്ക് അച്ഛായി കേലിയ ബെഹത്തരി കേലിയ ബെഹത്തരി കെ നാം പർ യഹാം മധുര പാൻ ഹോത്താ ഹേ ഓർ ഇസ്കെ പീച്ചെ ആദിവാസി ലഭ്യമൊക്കെ ചാരിത്രി ഭീ വേ ലൂട്ടെ ഹേ അവിടെ മധുരാപ്പാൻ കവയത്രി പറയുന്നു അവിടെ മദ്യപാനമാണ് നടക്കുന്നത്, അതിനോടൊപ്പം തന്നെ പെൺകുട്ടികളുടെ ചാരിത്രവും കൊള്ളയടിക്കപ്പെടുന്നു. ലൂട്ടിന കൊള്ളയടിക്കപ്പെടുക
कवित्री आगे कहती है कि आदिवासी लड़कियों के पास सपने हैं, सपने में अधूरी इच्छाएं हैं, भूख है, भूख पर दूर तक पसरी ऊबट खाबट धरती है, धरती पर काले नंगे पहाड़ है, पहाड़ पर वीरानियां है। और कवित्री पूछती है कि और क्या है संदर्भ परागने में। कवित्री कहने का मतलब है कि आदिवासी लड़कियों, कवित्री कहती है कि आदिवासी लड़कियों को भी सपने हैं, लेकिन इन सपने में अधूरी इच्छाएं हैं, अधूरी अपूर्णमाय इच्छाएं आग्रहंगल, ई സ്വപ്നങ്ങളിലെല്ലാം അപൂർണമായ ആഗ്രഹങ്ങൾ മാത്രമാണ്। और इन्हें भी भूख है, इन भूख को मिटाने के लिए उनके पास ऊबट खाबट धरते है, उष्णमाय भूमि मात्र, ഒന്നും വിളയാത്ത ഉഷ്ണമായ ഭൂമി മാത്രമേ അവരുടെ കയ്യിലുള്ളൂ। और उन धरती पर बड़े बड़े काले नंगे पहाड़ है, लेकिन एक पहाड़ सब वीरन है, वीरन शून्यमान, अवड़े अवरुडे मुंबिले भूमि उंड, भूमि पर्वतंगल उंड, पक्षे पर्वतंगल एल्लाम शून्यमान, अवर्क विशप्प अगट्टान पट्टिय साधनंगल ओन्नुम तन्ने इप्पो अदिल निन्न किट्टुन्निल्ल। और कवित्री पूछते हैं कि और क्या है संदर्भ परागना में, और आप कुछ नहीं है संदर्भ परागना में। और अंत में कवित्री कहती है कि उतना भी बचा नहीं रह गया, वह संदर्भ परागने में जितने में उनकी संस्कृति के किस्से, उनके संस्कृति के किस्से में, किस्से कथा, उनकी संस्कृति की कथाओं में जो कहने वाली वह सब अब इस इन संदर्भ परागने में नहीं है। अवरुडे संस्कार कथकളിൽ പറയുന്ന ഒന്നും തന്നെ ഇപ്പോൾ ഈ കഥകളിൽ ഈ സന്ദർഭ പരാഗ്രഹിൽ നമുക്ക് കാണാൻ സാധിക്കില്ല। നിങ്ങൾക്ക് എന്തെങ്കിലും സംശയങ്ങളുണ്ടെങ്കിൽ അത് കമൻറ്റ് ബോക്സിൽ ഇട്ട് കഴിഞ്ഞാൽ അത് പറഞ്ഞു തരുന്നതായിരിക്കും। താങ്ക് യു।